ख़ेक्खन जोड़दन बअदन एन, हे जवान संभल रआ कला, अक्कुन बेड़ा रई। हे जवान संभल जाओ, अभी आपके पास समय है। इदी गही पत्त नू ओन्टा कुँड़ुख़ और हिन्दी नू बड़ा खीड़ी मेनोत। एम्है लोहरदगा गही पश्चिम पहटा नू बगड़ू परता रई। हमारे लोहरदगा के पश्चिम साइड में एक बगड़ू पहाड़ है, जहाँ बॉक्साइट निकलता है, एकसन की एल्युमिनियम पत्थल उरखे। आ परता ओल्हारे नू ओन्टा पद्दा रई, और वही पहाड़ के नीचे एक गांव है, गांव का नाम नहीं बताऊंगा। आ पद्दा नू ओन्टा सोमरा नामे गही जोंख़स रहचस। उस गांव में एक सोमरा नाम का लड़का था। आस बड़ा ही रसिका, कमिया और लूरगर रहचस। वह बहुत ही रिझवड़, काम काज करने वाला और बुद्धिमान भी था। अन्ती आस जोंख़ मंजस, अब वह युवा हो गया और उसके पिताजी उससे शादी के लिए कन्या ढूंढने लगे और तंग्यो तम्बन्ती आसिन बेंजा गे ओन्टा कुकई बेद्दा हेलरा। और कुकई हूँ बड़ा दौले ख़क्खरा और लड़की भी बहुत सुंदर सुशील मिली। वह भी बहुत सुशील और बुद्धिमान थी। आद हूँ बड़ा सुशील और बुद्धिमान रहचा। अक्कु कुछ उल्ला नू आर हेद्दे ओन्टा कुक्को ख़द्दस मंजस। और कुछ दिन के बाद में ईश्वर की कृपा से उनके लिए एक पुत्र हुआ। आस हूँ कुक्कोस बड़ा सुंदरा, वह लड़का भी बहुत सुंदर। आ कुक्कोस धीरे धीरे परदा हेलरस और स्कूल काला हेलरस। वह लड़का अब बढ़ गया और स्कूल जाने लगा। स्कूल कानुम कानुम आस आठवाँ नवाँ क्लास नू अंड़सियस। स्कूल जाते जाते वह आठवाँ और नवाँ क्लास में पहुँचने लगा। अब अयो बबर गे चिंता लग्गिया कि ढिबा एकासे बछाओम कि ख़द्दासिन एम आगे दव ले पढ़ाओम कि आस कोहा आल बनोस। अब माता पिता सोचने लगे कि हम पैसे कहाँ से इकट्ठे करें, कैसे इकट्ठे करें कि अपने बच्चे को हम ऊंचा शिक्षा दिला सकें। अन्ती आ कुक्कोस अक्कु स्कूल नू कोहा कोहा आलर गने संगति नना हेलरस और अरखी झरा गही हूँ आस ओना शुरू नंजा चिच्चस। अब वह लड़का बड़े बड़े लोगों से संगति करने लगा। धीरे धीरे वह हड़िया वगैरह भी पीने लगा। इदी गही भनक तम्बस गे लग्गिया और इसे अपने पिताजी को पता चल गया। तम्बस सोचआ हेलरस कि बबुसिन एन एकासे समझोन। और अपने पिताजी वह सोचने लगा कि बच्चे को मैं कैसे अच्छे रास्ते पे ले चलूं। मारना पीटना से बच्चे बिगड़ सकते हैं। लौना पसना ती ख़द्दर और बिगड़रआ लगनर। तम्बस इदी गही चिंता नू रहचस, उसके पिताजी इसी के चिंता में थे कि ठीक एक दिन उसके बच्चे ने पिताजी से कहा कि ठीक तंगदस उन्दुल तम्बसिन बाचस, बाबा हे गुचा तो बगड़ू पहाड़ नू ने आगे अरगा ओंगी। पिताजी, चलिए तो एक दिन कंपटीशन रहेगा कि बगड़ू पहाड़ में कौन पहले चढ़ सकता है। तम्बस गे बड़ा ही बढ़िया मौका ख़क्खरा। उसके पिताजी को बहुत ही अच्छा मौका मिला। वह आर दुयो झनर सलाह नंजर और ओन्टा उल्ला धरचर। वे दोनों ही मंत्राना करके एक दिन निश्चित किए। आ उल्ला अंड़सिया केरा, उस दिन आ गया। दुयो झनर जूता मोजा दव ले अत्तियर, दुयो झन जूता मोजा अच्छे से पहनकर और दौड़न स्टार्ट शुरू नंजर और दौड़ को शुरू किया। अब अन्ती कुक्कोस गा जोंख़रस रहचस आस आगे, आगे, आगे बोंगनुम अगुवारस केरस। अब लड़का तो जवान सियाना था, बढ़ती उम्र था, वह पिताजी से आगे आगे दौड़ने लगा। और तम्बस अन्ती ख़ोख़ा ख़ोख़ा धीरे धीरे बोंगनुम रअस। और उसके पिताजी भी उसके पीछे पीछे दौड़ने लगा धीरे धीरे। मुन्द बारे थोड़े गेच्छा केरस कुक्कोस कि आस गही ख़ेड्ड नू ओन्टा रुगड़ी कोरचा केरा, जूता मनिया। थोड़ा दूर जाने के बाद में बच्चे के पैर में जूता जहाँ बांधा था, उसमें एक छोटा सा कंकड़ घुस गया। अक्कु ख़द्दस गही रुगड़ी ख़ेड्डन गड़आ हेलरा और नुंजआ हेलरा। अब वह रुगड़ी बच्चे के पैर को चुभने लगा और दर्द करने लगा। तंगदस सोचआ हेलरस का एन ई रुगड़िन अगर जुतन कोल्लोन की ओथरओन होले एम्बस अगुवारओस कालोस। अपने वह लड़का सोचने लगा कि यदि मैं ये जूता खोलने और ये पत्थर निकालूंगा, तब तो मेरे पिताजी मुझसे आगे बढ़ जाएंगे। ई सोचनुम रहचस। और आस अन्ती अक्कु बुंगनुम रअदस अन्नेम। और आस यही सोचते हुए कि मैं रुगड़ा निकालूंगा तो पिताजी बढ़ जाएगा, ये सोचकर वह आगे दौड़ते ही चलने लगा। फिर में कुछ उल्ला गेच्छा केरस कि अन्ती आस गही खेड्ड ती कटी कटी ख़ेंस उरखा हेलरा। थोड़ी दूर दौड़ने के बाद में अब उसके पैर से थोड़ा थोड़ा लहू निकलने लगा। और आस गही खेड्डन बग्गेम नुंचा, ख़ने आस ईरियस, किय्या ईरियस कि खेड्ड ती ख़ेंस उरखा लगी। और ज़्यादा ही दर्द करने लगा, तो ऐसे पैर नीचे झांक कर देखा कि उसका पैर लहुआलहान हो गया। अब अक्कु आस हताश मंजस केरस। अब वह लड़का हदिया हताश हो गया, हताश हो गया। और थोड़ा देर गेच्छा बुंगनुम बुंगनुम केरस और ओन्टा मन्न किनारे उक्कियस की चींख़ा हेलरस। अब थोड़ा दूर आगे जाने के बाद में वह बैठकर रोने लगा और जूता खोलने लगा। अन्ती ख़ोख़ा तली तम्बस धीरे धीरे बुंगनुम बुंगनुम तंगदस नीन अंड़सताचस। और अपने पिताजी धीरे धीरे दौड़ते हुए उस बच्चे के पास पहुंचा। तम्बस मेंजस, "अना बेटा, एन्देर मंजा?" अपने पिताजी ने उससे पूछा, "बेटा, क्या हुआ?" तब तंगदस तिंगियस, "इदा रुगड़ी गड़चा केरा बा होय, ख़ेंस ख़ेंस खेड्डत काला लगी। पिताजी, मेरे पैर में रुगड़ी चुभ गए और ये रिस नुहल रहे हैं।" तम्बस सोगारस और अन्ती तंगदस गही जूता मोजन कुल्लियस और खेड्डन चींचियस, चींचियस, मोझियस दव लेकन। अब उसके पिताजी बच्चे के पैर को जूता खोलकर अपने गमछे से उसके वहाँ को अच्छे से पोंछ के उसमें एक पट्टी बांध दिया। और तम्बस गे ई बेड़ा ख़क्खरा तंगदसिन समझा गे। और यही उसके अपने पिताजी के लिए अपने बच्चे को समझाने का एक बेस्ट समय मिला। कहा, बाचस, "अना बेटा, हे पुत्र, अगर ई रुगड़िन नीन अगर अग्गेम ओथोरका रहचकय, अगर इस कंकड़ को तुम पहले ही निकाल लेते, तो एन्ने दशा मला मनो कहे, तो इस दशा पे तुम नहीं पहुंचता, नहीं पहुंचता।" तो मेरे प्रियो, इस छोटी कहानी के माध्यम से हम युवा पीढ़ी को यह कहना चाहेंगे कि हम सभी को अच्छे बुरे का ज्ञान है और विशेषकर हमारे समाज में एक नशापान बहुत ही भयंकर बुराई है जो हमें खोखला करती है। हम कहते हैं आदिवासी, यहाँ के मूल निवासी और सबसे पहले के वासी, पर अभी सोचें कि हम कहाँ पर ही हैं। इसलिए इससे दूर रहें। यदि आप नशापान नहीं करते हैं तो बहुत अच्छा है, यदि नशापान कर भी रहे हैं तो कोई बात नहीं, लोग ठोकर खा के ही गिरते हैं और ठोकर खा के जो संभलता है वही महान व्यक्ति बनता है। तो इसको ध्यान में रखें और खूब पढ़ें और अच्छे काम करें, घर का सहयोग करें, माँ बाबा का सहयोग करें, आप निश्चय आगे बढ़ेंगे। इसी के मदद एक कविता कहता हूँ। नीन कजरका मलकय कुक्क नू बगन हेआ, कड़मा नू बंडिन और बआ जोर से, एन कुँड़ुख़न हकदन, एन कुँड़ुख़न हकदन। तो प्रियो, इस चैनल को कमेंट कर बताएं और लाइक, शेयर और सब्सक्राइब करें और हमें सुझाव दें। धन्यवाद।